त ले ओती का तैयारी चलत हे, कहाँ जाए के तैयारी चलत हे, काबर दे जस पहिनत ओढ़त हस? हाँ, मैं तैयार होत हूँ, घूमे जाहूँ इसी बीच में। आयुष, तैं कहाँ जात हस? देखत हस, जे दे आयुष भी तैयार हो गए हे, आयुषी भी तैयार हो गए हे। आयुष, ले जल्दी तोर दूध ला पी कर। ले पी भाई, टाइम होत चल जल्दी। है ना, ब्रेकफास्ट is milk, milk P breakfast में। हाँ, पी के जाही। दारू सा बाबा दूध पी के जाही घूमे बर ना भैया। आयुषी, तोर मनाए पड़थे संगवारी। आयुषी। ए, बिल्कुल मनाए पड़थे, दूध पिया ना हमेशा मनाए पड़थे। अब आयुषी, तोर मटुक ला देखा ना, चश्मा वाले मटुक ला, ये दादा। चश्मा के मटुक पहने। मोर बेटी बढ़िया है। ले पी जल्दी गा। बारे हो देखा, दूध पियल धर लिस। बहुत ज्यादा है, दूध पियल मनाए पड़थे संगवारी हो, पिया ही बहुत जिद्दी है। अब आयुषी बढ़िया है, बाय कहि दे बेटी। हाँ, देखा संगवारी हो, बाय बोलत हे। तो पूरा दूध के गिलास खाली करने वाला है, जल्दी जल्दी। तो संगवारी हो, देखो, हमन ह पहुँच गेन, घूमे ला आए हन। तो कहाँ आए संगवारी हो, आप मन बने रहो कंटिन्यू ब्लॉग म। नगा, कहाँ आए हन, बता नगा तैं। अब ब्लॉग में बने रही संगवारी मन ला, तभी तो पता अपने मालूम चली। हाँ, पता चलही तो बने रहो संगवारी हो, कंटिन्यू देखो संगवारी हो। हमन तो पहुँच गेन, सेव भगवान हवय, आप मन देख सकत हव। बहुत बढ़िया झांकी सजे है ना, एकदम झांकी टाइप की। मस्त है ना? दुर्गा है। हाँ, दुर्गा पंडाल ही है। सो दे। हाँ, ये मेर के देखो, त अगरबत्ती धर के आथस का? बस स्टैंड के तो है, हाँ। हाँ, अगरबत्ती लेके आसपास में अगरबत्ती नहीं, जैसे प्राविजन के त दुर्गा करे हैं कई। चल ठीक है, तो चल, तो चलथन संगवारी हो, मैं तो घुस ही गए हूँ। तितली हो दे, तितली हो दे, घुसा रहता है मेरा। दरवाजा में। हाँ। तो ये पर अब भगवान के दर्शन करे बर हमन घुस गे। तो संगवारी हो, फाइनली हमन ह आज दर्शन करे ही बर आए हन ना। भगवान के दर्शन करे बर, दुर्गा माता के दर्शन करे बर ही हमन गे हवन। हाँ। हाँ। तो चलथन संगवारी हो, हमन पहिली अगरबत्ती जला पंडाल भरे हवे देखो। हाँ, भीड़ है ना। पंडाल में दुर्गा, कई जगह तो दुर्गा माता अगरबत्ती जलाना मना रहिस हवे, नहीं? हाँ, तो नहीं जलाए हन। अउ मैं तो पहिली हमन दर्शन करे बर घुसे हन, तेमा तो दे। ये फर्स्ट बार दर्शन करे घुसे हन। स्टार्टिंग होथे। तो चलथन हमन, हाँ, पहिली शहर में जाबे ना तो कई जगह दुर्गा बैठी रहिथे। हाँ। ये तो चलत हमर मन के सब तैयारी दुर्गा मैया के। कह दे आरती पूजा करबो, ऐसे करके पूरा फूल, अगरबत्ती, नारियल सब है ना। अगरबत्ती है दे, हवा पंखा उंखा ज्यादा जल्दी कन जला नहीं। तो जला नहीं संगवारी हो, ओखर वजह से ना हमन इतना छुपा के जलाए हन, लट्टे फट्टे अगरबत्ती जलिस नहीं गा। हाँ। चलथन फिर एखर पूजा करबो दुर्गा भगवान की। दुर्गा मैया है ना, पूरा जगराता रहिथे। 7-8 बार अउ ज्यादा एकदम भीड़ रहत ना। भीड़ रहिथे। तो हमन हा जल्दी चल देन। ऐसे में काबर की दर्शन मिलथे है ना करीब से जाके। हाँ। ऐसे में तो अउ वो समय भीड़ के समय ना संगवारी हमन फूल भी साथ में रखे हन अउ थाली तो नहीं पकड़ के गए हन, ऐसे हाथ से सजावट बहुत ज्यादा है बढ़िया, माता रानी मन एक से बढ़कर एक बैठे हैं वहाँ, है ना? तो चलथन संगवारी हो, पूजा करथन। एक पूजा करे ल चालू कर देन हमन। स्टार्ट होई गे। हाँ। माता रानी के संध्या आरती हाथ से करेन, मने थाली से नहीं करेन। मन प्रसन्न होइस हावय। अम्मा जागी से देखे हमने। हाँ। तो दे नरियर ला पंडा लगही संगवारी हो। हाँ संगवारी हो, हाथ से छुअन नहीं देत रहिसे, ओखर वजह से ना माता रानी दुरिहा में बैठे हे, हाँ, अउ हमन तो दूर म हन, तो दे। माता रानी बहुत से नियम धियम रहिथे ना, जेकर उल्लंघन नहीं करना रहे, तो वो के लिए स्पेशल पुजारी करथे, पंडा बोलथो गाँव में, है ना, वही हमन हा अब निकलथन ए तरफ से, निकले भी दरवाजा। बहुत सजावट बहुत ज्यादा रहिसे, ये पार भी तितली, वो पार भी तितली, घुसे के भी तितली रहिसे। है ना, रात में डेकोरेशन में मजा आती, मजा आ जाती देखे में ना। हाँ। अब अगला दुर्गा देखे बर जावत हन फिर, है ना? हाँ। तो संगवारी हो, दुर्गा भगवान के शेर बाहर म हे, डेरफाय बर ना। डेरफाय बर नहीं, तो काई बर रखे? अच्छा, वो देख रेख करत हो। देख रेख करत हे कहीं। हाँ। तो संगवारी हो, हमन तो निकल गेन हमन हा, देखो, अउ लइका मन नहीं संगवारी हो अभी नहीं। दुर्गा पंडाल निकल। हाँ। अउ लइका मन हा अपन दादा दादी मन के साथ म उमन घूमे बर निकल गे हे, अउ हमन हा साथ म दे दोनों कोई भर हन। माता रानी ल देखबे ना, अउ ओखर सजावट ल देखबे, अउ गाना ल सुनबे, देखबे ना, कैसे लगथे। लेकिन का हे, अब बहुत सारा दुर्गा देखना है, एती बर है ना, एक से बढ़कर एक सब स्थापना करे रहिथे। तो अउ रास्ता म ना कई ठे दुर्गा इसे दे पड़ जाथे, है ना? तो संगवारी हो, कई जगह ना एदे घुसे बर देत रहिसे, तो मतलब डांक के हमन नहकत रहेन, एदे छेका लगाए तेन मेर ले, अउ ना कई जगह नहीं घुसन देत रहिस संगवारी हो, तो दूर से ही हमन दर्शन करे हन अउ दूर से ही अगरबत्ती जलाए हन, नहीं? हाँ, तेखर ले सेल्फी लेवइया मन अड़बड़ भीड़ करथे। हाँ। पंडा मन थोड़ा नाराजगी जताथे ओकर बर। हाँ, तुमन माता रानी दर्शन करे बर आथव कि अपने फोटो खिंचाए बर आथव कहिके। हाँ, ऐसे त आजकल का हे, इंस्टाग्राम, यूट्यूब में ज्यादा स्टेटस डलना रहिथे। ओकरे सेती। हाँ ना, पूरा टीवी कैमरा, सीसीटीवी कैमरा से ज्यादा ये मोबाइल कैमरा चलथे। हाँ। ये पंडाल हवे, लंबा पंडाल हे। सुंदर ना सजे हे, कतका बढ़िया। ये जगह के गणेश भी अच्छा रहिस हे ना, दुर्गा भी हे, बहुत ज्यादा मतलब सजावट ज्यादा रहिथे जगह। अगले साल हमन गए रहेन ना, तो ब्लॉग में डाले हन, तो संगवारी मन देखे रहे हो संगवारी हो। ए मेर के, इही में तो का मारिस बता, वो लड्डू गोपाल मारिस इहीच मेरा। अउ एदे देख दुर्गा मैया कैसे हवे मस्त ना, ए मेर के। हाँ। तो संगवारी हो, हमन अभी डांक के ऊपर नहकबो, रास्ता के जस्ट बगल में बाइक ला खड़ा करे हन। अउ फिर चलथन संगवारी हो, देखो दुर्गा मैया के पंडाल की तरफ। हाँ, ये चौक हे ना? हाँ। का चौक बोलथे ना? नहीं जाना मैं तो, तैं बता ना। बलानी चौक। तैं बतावा था, संगवारी मन तो जान डरी नहीं। बलानी चौक कई ठा शहर में रहिथे। हाँ, नहीं तो संगवारी हो, आप मन तो जानत हो, हमन ह कहाँ जाथन देखा घूमे ला। संगवारी हो, पंडा मन के उम्र अभी नहीं हे, हल्का हल्का उम्र के पंडा बैठे। बैठे, बैठे हे। नहीं, फूल ला देबे, फूल ला तोरे ऊपर चढ़ा दी, तइसे करथे। त? नहीं। नहीं, पर मलिक दुर्गा मैया के चघाथे पूरा। तो संगवारी हो, देखो, वाह, मस्त हे ना, रितु, कतका बढ़िया हे ना। पूरा सजावट हे। हाँ, कतका मस्त हे, हमर लाल कलर के, मस्त रेड कलर में पूरा दूर से सजे संगवारी हो। का हे संगवारी हो, हमर गांव दूर पड़थे, एकर सेती रात रुकत नहीं बने, कोई रिश्तेदार भी वहाँ नहीं। हाँ। एकर वजह से हमन दिने में ही डेकोरेशन के फायदा ले हन। फायदा लेथन। है नहीं, है ना, रात में रुके त तुमन ला अच्छा से देखाते हैं आप मन ला। हाँ। ये रे, तो झांकी हे, यही रात में चलथे। ये रात में चलथे अभी, ये दे, अभी खड़े बस आवे। खड़े भर हे, मतलब अभी रात में जाथे तो मजा देथे नहीं। हाँ, हाँ। ये दे मशीन के द्वारा चलथे, तो रात कन देखात होही संगवारी हो, अउ रात के देखइया मन मजा लेवत होही, मस्त झांकी के आनंद लेवत होही। अउ हमन संगवारी हो दूर म हन तो ना, हमन ह दिन मान ही मजा लेके आ जाथन, नहीं, मस्त देख के। हाँ। हाँ, रावण वध हे का? रावण हे, वो शायद झांकी चालित हे। हाँ, रावण वध लिखे होथे, है ना? ते लीलावती दर्शन करत हन। हाँ, इंखर मन के दर्शन करे लगही, कइसे नहीं जाबो, त उमन भी देवते चे नहीं। हाँ। भलुक रात कन झांकी म देखाथे। हाँ ना। तो हमन हा बहुत बढ़िया संगवारी हो, अति आनंद, अति मस्त सुंदर लगिस संगवारी हो, आसो के नवरात्रि हा बहुत बढ़िया लगिस हावय कि दिन के भी दिन सजावट बढ़त जाथे, एक से बढ़कर एक कलाकारी हावय दुनिया म। हाँ। है ना? जेन ह अपन कलाकारी ला देखाथे एमा। हाँ। देखे दे, का बढ़िया नहीं, देख तो कतका बढ़िया। ए मेर के मस्त हे ना। हाँ। कुआं भी हे, देख तो का कुआं बना हे ला। कुआं हे, बरगद हे, का का के वृक्ष लगे हे। हाँ। ये दे। है ना, जड़ी आए हे ना ऊपर से। हाँ। ये सूर्य उगत हे। संगवारी हो, एला बताहा, जड़ी ह ओरिजिनल हे कि सजावट के त? हाँ, आप मन बताहा। आश्चर्यचकित हो जाहा। हाँ। है ना? आप मन एक बार कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो, एहा ना पेड़ ह का के पेड़ हे तेला आप मन देख के बताहू। ठीक हे, आप मन देखो ये दे पेड़ ला, आप मन देख लो, फिर बताहू ये का के पेड़ हे। नहीं, पूरा टांगा गए हे ना। देखा संगवारी हो, ऊपर के बैकग्राउंड ला देखावत हन, देखा ना। कतका बढ़िया हे ना। कितना सुंदर। पूरा एखर देख डारा म एती नव गे हे। ये रात में जबरदस्त मजा आती। हाँ, मस्त दिखतीस ना। लेकिन हमन ला तो चलथन संगवारी हो, फिर आगे तरफ हमन हा बाइक में बैठ जथन, फिर निकलथन आगे की तरफ। 7-8 बर अउ ज्यादा घमाघम रही। हाँ, भीड़ रहिथे ना, एकदम ज्यादा भीड़। कई जगह दुर्गा पे बैठे नहीं हे, उहू मन बैठी। हाँ, सही नहीं बैठे हे कहीं। तो 7-8 वाह, देख तो मेला का सिर्फ मस्त मस्त खिलौने। तो संगवारी हो, एक से बढ़कर एक लइका मन के खिलौना। खिलौना हेवय। आई मने पूरा बगरा हे, दुकान लगे हे कि हाँ, ऐसे ना पहली मेला में रहे संगवारी हो, अब तो देखो ये दिन ना एक से बढ़कर एक खिलौना, कतका बढ़िया बढ़िया। छोटे छोटे बच्चा मन यही में परेशान करथे। हाँ, तो हमन मन में आयुष मन रूसी मरी थी, तो मन तो हलाकान कर दी संगवारी हो। फिर भी हमन, हाँ, हमन फिर भी मन से ले हन एक ठो ओखर बर खिलौना, जेला देखी तो बहुत ज्यादा खुश हो जही। वो थार के खुश हो जाथे संगवारी। हाँ, ओला ना एकदम बाइक खिलौना से बहुत ज्यादा। और देखो, हाँ, तो एदे ले डरे संगवारी हो, हमन दुर्गा माय रहे तो अचानक ये गाड़ी दिखी तो हमर गाड़ी पर नजर पड़ी, जब गाड़ी ले बर हमन राजी हो ओखर बिना कहे वो आती तो बहुत सारा लेवातीस, मगर हमन गए हन तो एक ठे ही ले हन, नहीं? का बढ़िया, एदे एक कलर के मैं साटे। मोर बेटा चलाथे। ब्लू कलर के बहुत ही बढ़िया। नहीं। है ना? अउ आगे तरफ चुंदरी चघाए नहीं संगवारी हो, तेमेर हमर चुंदरी मिलिस ना। कचर पचर करत रहिस हे। त चुंदरी मिलिस नहीं त ओती कहाँ मिलिस? इही मेर मिलिस। अब ये माई है, ये दे। तो हमन जाथन, कतका बढ़िया, देख तो मस्त। हाँ, कितना सुंदर ग्राउंड है। का बाजा कहिथे दीदी बाजा ला? का मांदर बाजा? हाँ, मांदर बाजे कस लगत ना। मस्त बन मांदर बाजा। मांदर बाजा बिना छोटे तो बड़े जगराता नहीं होवय। हाँ। ओकर बिना। त ओखर बर देख बड़े बड़े बनाए डिजाइन हे जान देते हैं। हाँ। मंदिर ला बनाए हे। टेंट भी एक से बढ़कर एक सजावट। हाँ। माता रानी के सजावट तो है ही छे। कतका बढ़िया बैकग्राउंड देख सकत हा है ना, झूला वगैरह सब लगे होते, छोटे छोटे बच्चा मन के कूदे जंपिंग करे की। जंपिंग जपांग। हाँ, जंपिंग जपांग करे की। अब लइका मन घर अपन दादा कोती घूमत रहिसे, दादा दादी मन तीरा। हमन ह नइ रहे, हमन तो दोनों कोई भर रहे, नहीं? हाँ। अउ बहुत ही बढ़िया, मस्त मजा आत रहिस हावय ना, देखब म दुर्गा घूमब म। हाँ। है ना? अउ गर्मी भी बहुत धूप रहिस हे ना। बहुत ज्यादा गर्मी रहिस संगवारी हो, ओखर से पानी प्यास लगत रहिस हे। हाँ। ओखर वजह से ना हमन ज्यादातर अउ नइ दर्शन करे हन, थोड़ा बहुत करे हन, अउ करे हन तेला आप मन ला देखात हन संगवारी हो, आप मन भी यहाँ के दर्शन कर ला संगवारी हो। देखो, अब घुसथन संगवारी हो, यहाँ का दुर्गा मैया कैसे हावय। ये पंडा आवत हे दे। पानी छींचे बर रखे रहिस, तेला पानी छींचे बर लेगत हे अंदर म। हाँ। कूलर म पानी डाले बर लगिस हे ना। हाँ, तेला मैं छींच के गए हूँ कहीं। ये मैं रखे रहिस के मैं छींचत रही। हाँ, देख ले, मस्त है जे, सजावट भी बहुत बढ़िया है। ना, सजावट बढ़िया है। अउ यही मेर अगरबत्ती नहीं जलाए के अलाउ नहीं रही संगवारी हो, काबर कि जो दे पंडाल है ना, नीचे में चादर वगैरह लगे, कई बार काय फेंक देथे आदमी मन आगी में। ओखर से देखते ला, तो वो मजे लग डर रहिथे ना। एखर वजह से मना करे रहिस हावय। अब ये सब कलसा बरोबर देखत हवे ते। कतका बढ़िया ना। ये रात में एकदम वाजब में जोत कस जलथे वहाँ। वाजिब में वो डेकोरेशन है वो एक प्रकार के, जेन ह करसम फिट हवय। तो हमन मना कर दी संगवारी हो, अगरबत्ती उगरबत्ती मत जलाओ ऐसे करके, तो हमन एमे नइ जलाए हन। अउ माता रानी के दर्शन पाए हन, बढ़िया। बहुत मजा आ गिस नहीं? नरियर जो भी चढ़ाना रहिस हावय। दूर से ही चघाए हन नहीं, कहाँ छुअन दिस दीदी? कोई जगह के देवी में नहीं छुअन देवा, पंडा बैठे रहिथे ना। हाँ। हाँ। गाँव गाँव में भी मारथे, ते में नहीं छुअन दे। में भी जा, बंजारी माई में जा, कहीं भी में जा, पंडा ही लेके तो हमन हा दे दे हन संगवारी हो ओखर हाथ में। हाँ, पूजा करे के अलाउ रहिथे, पूजा कर सकत हस श्रद्धा भक्ति से। हाँ। तो हम दोनों तैयार होके दे पूजा करत हन, है ना? तो संगवारी हो, प्रसाद ले लेन हमन हा, फिर अब निकलबो। यहाँ की दुर्गा मैया के दर्शन होगे, नहीं? हाँ। कैसे लगिस? मस्त लगिस ना? हाँ। अब एखरे साथ ही अभी संगवारी हो, हमर जो गांव के रास्ता में पड़ही, जब निकलती म, हाँ, शहर के, ओला फिर आओ दर्शन। मैया के दर्शन होही। आप मन बने रहा ब्लॉग वीडियो में। कंटिन्यू। कंटिन्यू, फिर मजा आही। एक से बढ़कर एक माता रानी हावय, जेकर दर्शन नहीं करेन अभी। अभी दर्शन अभी करे बर बाकी हे, दे करबो, आपो मन ला कराबो वीडियो के माध्यम से। आप मन बिल्कुल बने रहिहो, है ना, कामा ब्लॉग वीडियो में। हाँ। और ये मादर के कितना बने तस्वीर मोल बनाए देखे हैं संगवारी हो, बहुत अच्छा लगी संगवारी हो। तो आप मन ला देखो, मैं हाथ टांग टांग के बतावत। हाँ। नहीं, देख तो दूर से कतका बढ़िया दिखत हे। हाँ। अउ माता रानी तो जब मारथे ना, तो खुद पूरा अंजोर हो जाथे 9 दिन ले। हाँ। हर जगह बाजा गाजा के शोरगुल, जस गीत, जस जवारा, 10 दिन पूरा ना एकदम मस्त लगथे। ये तो पूरा संगवारी हो, बहुत ज्यादा धूप रहिस ना, तो फिर के हम नहीं देखे संगवारी हो, दूर से ही दर्शन करे त निकल गए हैं, नहीं? हाँ, धूप बहुत ज्यादा रहिस हे। हाँ। और पीछे में जाता तो रोड से एकरा है, हाँ। है ना, पीछे से हारन आना, सब लोग लकड़बाजी जल्दी रहिस हावय। तो संगवारी हो, ए तरफ आ गेन अउ मस्त रास्ता में पड़त रहिस संगवारी हो, कुछ कुछ देवी के दर्शन करत रहिन अउ फिर आगे तरफ नंदी चौक में माड़े हावय, थोड़ा से नंदी चौक के आगे। मैं कहीं इशारा में बता दो संगवारी हो, जानत हो, अब कई सिटी में नंदी चौक रहिथे, जरूरी नहीं है, है ना? नहीं। तो ये ए मेर के ना देख तो शेर ह पीला रहिथे, ए मेर के ना देख तो व्हाइट कलर ही कतका बढ़िया ना। ए ह व्हाइट कलर एकर सेती हे, एकर बुढ़ा गे होही, शेर ह पाक गे चुंदी ह। ते नहीं कही। हाँ। हाँ, कतका बढ़िया हे। ये काय हे ना, ये बघवा के ना बुढ़ा गे हवय, बुजुर्ग हो गे हे। ओकर सेती पाक गे, दाढ़ी मेछा दाढ़ी शेर के सब शेर के पाक गे हे। तो आजकल तो ये दे, अउ मैया बहुत बड़ी सुंदर हे, बहुत बढ़िया हे, आरती पूजा ये दे लीलावती करे दिने। हाँ। हाँ। फिर करन संगवारी हो मस्त। हाँ, फिर देखो निकल गेन हमन ह। संगवारी हो, मजा आ गे। जल्दी जल्दी करत रहे संगवारी हो, एकदम ज्यादा लबालब रहिसे, अउ ना आगे तरफ से भी आवत रहिसे। या, हाँ। देख, मस्त हे दो। ये, हाँ। बस नहक गे। हाँ। हमन तो खैर बाइक में गए हन, तो बाइक में ही जाबो ना। हाँ। बस में जाथे ना, मजा आथे नहीं। हाँ। ओमा ज्यादा कचर पचर रहिथे, एकदम भीड़ भड़ाका रहिथे। पर्सनल सुविधा में जाबे तो ये सब सिटी ल घूमत बनथे। हाँ। बस में जाबे तो एक जगह बस स्टेशन उतार दिए, ओखर बाद ऑटो कतेक करबे? हाँ। पैदल कतेक दूर में घूमबे? त। है ना? तो संगवारी हो, देखो, मैया के हर झंडा, देवी के ना सजावट, ये दे द्वार, ये दे ना, बड़े बड़े झांकी, ये अंदर के दृश्य संगवारी। हाँ, एक बगल ले दूसरे बगल क्या पावर है ये, येलो कलर, ऐसे लगथे संगवारी हो, सहीच के फूल हे, ऐसे लगथे। रात में ना जब डेकोरेशन चालू होथे ना, तो वाजिब में कलर अउ जबर चमकथे, चार चांद लग जाथे पंडाल में। ये दे मैया माता रानी तो खैर दर्शन हमला मिलिस हे, कतका बढ़िया से, है ना? जे जगह गे हन संगवारी हो, जे जगह हमला पूजा आरती करे बर मिलत रहिस हे, ओमेर हमन अगरबत्ती जलावत रहेन जरूर। प्यार से प्रसाद वगैरह पंडा मन खात रहिन, हाँ, मस्त था। और कुछ कुछ रखत रहिन, और कुछ कुछ तो भग और भरत था। हाँ। भगवान के प्रसाद ला मिल बांट के खाना चाहिए था ना। तो रखे संगवारी हो, हमन दे बर भी रखे। भारी शौकीन रहेन, तो डेकोरेशन ला ये दे। अब इही मेर ले अपन घर बर रवाना होबो संगवारी हो। ये हमर ये दे दुर्गा दर्शन हे, अब ये दर्शन करके हमन अपन घर के लिए प्रस्थान होबो। तो संगवारी हो, हमन हा घूम डरे, अब घूम के जस्ट निकलबो घर, घर तरफ निकलबो। ऐसे कि हमन हा आगे इतना ज्यादा धूप होगे संगवारी हो, मौसम एकदम साफ होगे हे हमर कोती। तो ना एकदम ज्यादा धूप जनात हे। घाम के वजह से ज्यादातर हमन नहीं घूमे हन, थोड़ा बहुत घूमे हन। और लइका मन आ रहिस साथ में, तेन मन तो अपन दादा मन के संग घूमे बर मन चल दिस, निकल गे। और हमन दोनों कोई भर थोड़ा बहुत घूमे हन, ज्यादा नहीं घूमे हन, जैसे भी घूमे हन घूम लेन और दर्शन भी कर लेन मस्त। तो हम आयन करे हन और हमर मन के झोला झन जैसे रखे हन, काबर ना आपके भैया हा कुछ सामान लेके हे अपन बर, तो ना वो आही तब निकलबो हमन हा घर। तो ओकरे सेती मैं हा एमे छइहा मा थोड़ा से ए काखर घर तेला नहीं जाना, दूसर के घर में मैं मतलब छइहा मा हवा खड़े हूँ, ठीक है ना? तो संगवारी हो, अब आही कि हमन हा निकल ए भगवान के प्रसाद, मैं सब हा झोंक झोंक के एमा पन्नी सकेला जात हूँ। मस्त मस्त प्रसाद, अनार सुखी के, अरे देख, केला के, सब जगह झोंक झोंक के ना, ए दे अउ ला हमन हा खा जात रहे, अउ ला झोंक झोंक के रखत जात रहे। उमेश कहाँ चल? सूत गे उमेश। ए लेता सब, ए लेता। दे दे। झिल्ली सुद्धा हो। हाँ, वो भाई दोनों खा। तो हमन हा दर्शन करके आगे। बड़े शक्कर हे वो। हाँ। बड़े शक्कर के प्रसाद अउ ना, अउ प्रसाद हमन खा लेते हैं। कतेक ला धरते ना भैया, अउ मोला धर धर के आ हन। अपन घरो मोला प्रसाद देवा लगथे नहीं कल भाई। तो हमन हा आज घूम के आ गए संगवारी हो, दर्शन करके दुर्गा मैया के। तो कहाँ दर्शन करे गे रहेन? तो हमन गे रहेन मुंगेली। तो संगवारी हो, ज्यादा दूर तो नहीं जाए, हमन मुंगेली यही मोर पास म हन, तो मुंगेली जाथन हमन हा दर्शन करे बर दुर्गा मैया के। तो आज के ब्लॉग ला इहें एंड करथन, तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग म। जय माता दी। जय माता दी। जय दुर्गा मैया की। जय दुर्गा मैया।